हींअर असांजो मक़सदु जेको आहे त जेको हे लाड़काना इंतिज़ामिया जे हवाले सां जेको पैरामेडिकल स्टाफ ऐं MS जे विच में जेकी छिकताण हली रही आहे, उन छिकताण जे नतीजे में मज़लूम आवाम जेको सा ज़ुल्म जे शिकार थी रहियो आहे, ग़रीब मरीज़ तड़प थी रहिया आहिनि ऐं लाचार मज़लूम माण्हुनि जी का वाली वाई कोन्हे को, उहे इलाज जे लाइ तड़पी रहिया आहिनि, उन्हनि जी का सहार कोलण लाइ कोई कोन्हे। असांजो मुतालबो एतिरो आहे खुदारा सिंध हुकूमत के त वेही करे हिननि खे जेका हिननि जा मक़सद ज़ाती मुफ़ाद आहिनि हिननि खे वेही करे टेबल टॉक करायो, हिननि जो ॻाल्हियुनि सां मसइलो हल कयो वञो ऐं ग़रीब मज़लूम आवाम सां इंसाफ़ कयो वञे। महिरबानी। जेको असांजो एहतजाज आहे लाड़काणे जे शौर जो एहतजाज आहे, हिन में को बि अहिड़ो माण्हू न आहे तव्हां ॾेखारे वञो त हिन में के लिफ़ाफ़ो वठी आयो हुजे, पंहिंजा ज़ाती कम करे छॾे करे हिते आया आहिनि। प्रेस क्लब सिर्फ़ु हिकिड़ी ॻाल्हि जे करे, लाड़काणे जी तारीख़ में अहिड़ो असांखे ऑफिसर MS अॻ में कॾहिं बि न मिलियो। सिंध ऐं बलोचिस्तान जा जेके मरीज़ इन हॉस्पिटल में ईंदा आहिनि, हाणे हिकिड़े माफ़िया हिकिड़े ग्रुप हिकिड़े टोले 20-25 ॼणनि जे सॼे 425 माण्हुनि जो जेको आहे टोलो हुते उनखे यरगमाल करे छॾियो आहे। सुठे ऑफिसर खे कमु करणु ॾियो, ख़ुदा ग़रीब माण्हू हिते को वॾो पैसे वारो मरीज़ न ईंदो आहे। अॼु इन करे ज़ाहिर थियो हिकिड़ो असांजो एहतजाज आहे, एहतजाज माण्हू कॾहिं बि करे सघे थो। अक्सर कराची में सिंध जो वॾे में वॾो प्रेस क्लब आहे कराची, उन में आचरे ॾींहुं वॾा वॾा एहतजाज थींदा आहिनि, जंहिंमें जेको आहे सो बल्दिया फैक्ट्री वारो एहतजाज उन लाइ बि आचर ते। हाणे हितां सभु कमकार वारा माण्हू आहिनि, को बि तव्हां मूंखे इहा ख़बर आहे त नौजवान इन मां को बि पैसे वारी पार्टी न आहे। हाणे ग़रीब मज़दूर लेबर तबिके सां वास्तो आहे, कमकार छॾे करे आचरे ॾींहुं एहतजाज वॾी ॻाल्हि हूंदी आहे एहतजाज रिकॉर्ड कराइणु। असांजो इहो ई एहतजाज आहे। 25 माण्हुनि जो टोलो माजूम 10-20 माण्हू उन सभिनी खे ब्लैकमेल कई वेठा आहिनि, उन्हनि 425 माण्हू जी रोज़गार उहो ख़राब था कनि। ऐं जेको एहतजाज कयो आहे सिंध यूथ सोशल तव्हां साफ़ ई दोस्त जेके बि आहियो इलेक्ट्रॉनिक मीडिया जा, प्रिंट मीडिया जा, सोशल मीडिया जा, तव्हां ॿुधायो लाड़काणे जी तारीख़ में अॼु ताईं अॻ में अहिड़ो कोई MS आयो जंहिं लाड़काणे जे इस्पताल जे लाइ एॾो सुठो कमु कयो हुजे। असां इहो था चयूं था ॿई धुरियूं वेहनि, शहीदनि जो शहर आहे, बिलावल साहब हुतां जो MLA आहे।